भात सब्जी खाए ना पूरी तस्मई दही चूड़ा चीनी घास भूसा ना खइब पैसा खइब पैसा नमरी खइब ना दुसाही बंसैया खइब। हाँ तो देखी हमनी के नेग होला शंकर जी पार्वती जी के नेग में बसहा के पूजाई लगेला बल्कि तरुआ साड़ी साया ब्लाउज ले आई चाउर ले आई आया के बसहा के पूजाई करी सिंदूर से ठीक बा पार्वती जी के साड़ी लगेला तो आई आ मुंह में पैसा खियावे के बा जरा भी बसहा बाबा के मुंह में पैसा खियावे के बा खियाई उसे बहुत धन्य बढ़ेला। सब मानव बात है शास्त्रीय बात है इना की झांकी हो तमाशा होते से कोनो कुछ ना होला सबके अंश में भगवान आयल बड़े देखो तनी झांकी तो समझ ली कि भगवान शंकर जी यहाँ स्वयं आयल बड़े तो आके गाना चलता आके पुजाई करी पुजाई करी का बड़ी आई जाए।